लिया ना, दो अंगारी टेक के ल्याओ तो। थोड़ा सा कम पिया करो, देखियो पेट कड़ै पहुंच गया। तो हुक्का पी तै के पेट बढ़े सै? यो तो खाणे तै बढ़े सै। नू तो कहंदी कोनी खाणा कम कर दे, घी कम घाल दूं। नू कह हुक्का पीणे तै तो ठीक हो रहा पेट। सब तै ज्यादा बीमारी तो या धुम्मा ए की है। थोड़ा सा इसका ने भी न्यू देख लिया कर कि या बीमारी ए सै। मैं कोनी, किते ना मरूं मैं। विक्की कित सै? विक्की तो उरै ए होगा। अर कुलदीप खेत कान्या जा ले है बखत तै, तन्नै बेरा ए है इस बखत तो। हाँ, वो तो जा ले छोरा। हाँ। ठीक सै स्याणी, मैं नू कहूँ था। हाँ। और बढ़िया खाणा खुणा बणा दी होगी, देख ले एक बार। अर किमे उसके सहारा लुआ दे यार थोड़ा बहुत। सारा दिन उस बहू की फिरकी बणी रहे है। तो ईब लग मैं ना बणाया करती, ईब वा बणा है तो के बात सै? कोई बात नहीं, नया नया बाळक सै, थोड़ा बहुत उसके सहारा ला दिया कर। समझाओ उसने, बताओ बेटा नू करणा सै, नू करणा है, नादान बाळक सै। ठीक सै ले, तेरी तो बांडण की आदत सै, मैं तो करवा लूंगी गैल लाग के ना। हाँ, तेरे तै कह दे तो बांडण की आदत सै। नू कोनी ले भाई, नया बाळक घर में आया सै, उन्नै थोड़ा बहुत सूर सिखा दूं। सुधरा कोनी बूढ़ा, फिर भी उसका यो ही काम सै 24 का। ए, रोटी राटी बणा ली के बहू? ना माँ। ए, वो तेरा बाबू बाट देखण लाग रहा है रोटियां की। दो बारी कह ली मेरे तै, अर विक्की नै कॉलेज में जाणा, वो भी लेट हो रहा है। ना माँ, बणाऊंगी, इब्बे तो रसोई साफ ना करी है। सड़सड़ा चलाया कर बेटी, जल्दी काम निमटै। माँ, जाड्डां में सवेरे जल्दी ना उठ्या जाता, और के उठते रोटियां का लाग जाऊं, और भी काम हो है। रोटी तो बेटा तन्नै बणाणी पड़ेंगी, तू नू सोचै है अक मैं बणा के दूंगी, मेरे बस की कोई नहीं। माँ, किसी बात करो हो थम? मन्नै आज तक कही है थारे तै कदे काम की? अर नू कह दो रोटी आला पहला कर ले, मैं वो काम पहला निपटा लूंगी। ठीक सै बेटी, तावळी कर ले, बाट देखण लाग रहे सैं। ठीक है। माँ। हाँ बेटा। रोटी बनवा दी? हाँ, बनाण लाग रही तेरी भाभी। माँ, टाइम देखिए एक बार, बनाण लाग रही तेरी भाभी, मैं फिर लेट हो जाऊँ, 10:30 हो गए बता रहे कॉलेज में, किस टाइम तो क्लास लाग गई, किस टाइम पहुँचूंगा मैं? अरे बना दी होंगी, ले मैं जाऊँ रोटी। अरे सुनो, रोटी तो बना दी होंगी, रोटी तो ले मैं बाद खा लूँगा, कॉलेज में खा लूँगा। वो पैसे दे दे मन्नै, बाइक में तेल घलाणा है। अच्छा, ठीक सै, तेरे बाबू नै कहूँ सूं मैं। बाबू फिर उठण होगा, उरे तो कोई कोनी, भीतर तो मैं आया हूँ। मैं कहूँ तेरे बाबू नै, ठीक सै। के बात, सवेर पहला चले जाओ या कस्सी ठा के, कम तै कम जगा दो और चाय पाणी बणा द्यूं किमे, वहाँ खाली पेट चले गए। सुत्ती पड़ी थी, फिर नू मेरी नींद खराब कर दी, म्हारा तो रोज का काम है, बता। मन्नै कही आज तक कदे? बेरा ना किस ढाल की बात करो थम। कह देगी ना कही है तो मन्नै कौन सी ठाई है तू। ठीक है, आगा तै नू ना जाइयो खाली पेट, मन्नै उठा दिया करो जब बखत जाणा हो तो। चाय पिया बस पेट भर जाए। के चाय जरूरी है, किमे ऊं बणा द्यूं खाण पीण का? सवेरे तो छोड़ी, बणा दिया हो तो वही घाल दे किमे खाण पीण का। इब तो रोटी बणाई राखी है, थम हाथ मुंह धो ल्यो, मैं घाल के ल्याऊं। पाछै नहाऊंगा रोटी राटी खा के, हाथ तो धो ए लिए, ल्या घाल ले। ठीक सै तो, इतणै पाणी गरम हो जाएगा। हाँ भाई। हाँ भाई। खेत कानी जो पछेती सरसम लगवाई थी, ठीक लाग रही है वा? बढ़िया हो रही है तो। उसमें पाणी ज्यादा दे भाई, खाद मार दे। दे दिया पाणी, जब कहूँ बढ़िया हो रही है। खाद और मार दे बेटा उसमें। इब जरूरत कोनी बाबू, इब चालण पड़ी ऊपर ना, इब आपे चालण लाग रही है, बाद में मार देंगे खाद जरूरत पड़ेगी तो। चलो ठीक सै भाई। हमने खेती की लाग रही, छोरा कानी भी देख ले, स्याणा हो रहा है। हाँ ठीक है भाई, तेरी माँ कुलदीप, तन्नै तो तेरा लिया करूँगा भाई, हैं? तो ये मैं करूँगा बाबू, इसी बात करे, कमाल तमने करना, देख लो कोई छोरी अपना, दे दो गेड़े। अरे न्यू है बेटा, सुण मेरी बात, कह तो था मन्नै राम भगत एक दिन, फिर मैं कुलदीप तै बूझूंगा भाई मैं, बोले ब्याह था कि नक्की हुआ इसने भाई। हाँ तो सही है, मेरे तै के बूझो, उस तै बूझो, दिखा दो छोरी। छोरा के अपणे मुंह तै कहवैगा, या तो तन्नै मन्नै ही देखणी सै। हाँ तो बस। तो कहवै कौण सै? या बात तो मैं कहण लाग रहा हूँ आपे। ठीक सै, राम भगत तै बात करूंगा मैं। तो बात करया तै के काम चाला बाबू, माँ चली जाएगी, तू चल्या जा, देखै होगा जाके ना अपना। ठीक सै भाई, मैं बात करूँ हूँ, और करणा ही करणा भाई। हाँ, करणा है तो के दिक्कत सै अपना, देख दाख ले छोरी पसंद आ जा तो अपना नक्की करो। वो सै किधर ही में? अड़े होगा। माँ, चा। ठीक करया बेटा, मुंह भी ज्यादा हो रहा था, वो बना गया ही। तेरे बाबू ने दो कप चाहिए। एक तै काम चला लूंगा मैं तो, तेरी माँ का भर दे गिलास। म्हारे तो प्रिया बेटी जैसी एक बहू और आ जाए ना, म्हारी जिंदगी सफल हो जाएगी भाई। ठीक सै, लेके राम का नाम, छोटणिया का भी करो और दोनों भाई बराबर हो जाएंगे। आ गया भाई? आ तो गया मैं बाबू। चाय पी ले। चाय तो तम पी लो। ए प्रिया, ले आइए बेटा, चाय ले आइए। ये बात, आराम से पी ले भाई। आराम से। के बात बेटा? के बात माँ? बेरा कोनी के मैं मूड सा इसा हो रहा है, के वो खुशी की बात बता। सुन ली मन्ने थारी बात। हाँ? खुशी की बात सुन ली मन्ने थारी। क्यों सुन ली? ये ब्याह ब्यू की बात करो तुम। इसमें गलत के है भाई? भाई गलत कोनी तो इसमें सही भी किम्मे कोनी। के बात रे? ब्याह कोनी करना? के कोई नई बात सै के? कुलदीप का कोनी करा हमने, तन्ने बराबर कोनी करांगे के? तो बाबू कम तै कम पूछ तो लो, ब्याह कित करना है, किसके गैल करना है, कौन है, कौन नहीं है, अपना आप ही लाग रहे हो तुम तो। तू तेरे मन की बता दे भाई, तू के कहना चाहवै सै? के बात है, इससे बूझ के रिश्ता करांगे के? नू बता दे ने, कुलदीप का करा जो हमने इससे बूझी थी, इब इन्ने की सुनूंगा के मैं? बाबू, वो टाइम अलग था अर इब टाइम अलग है, इब पूछनी पड़ेगी। मेरा ब्याह करे है, कोई नू कोनी पानी की बोतल पी के फेंक दी, जिंदगी भर साथ रहना मन्ने उसके। तो टेम में कौन सा बदलाव आ गया भाई? नू बता दे ना मन्ने। तो बाबू, मेरी भी तो पसंद होनी चाहिए, मन्ने भी तो बेरा होना चाहिए, छोरी कौन है, के है, के नहीं है। तो इसने ले जियो गेल्या, फिर के दिक्कत? क्यों ले जियो भाई, क्यों ले जियो? अरे तेरे मन में के हुआ, बता दे ना मन्ने। बोला जान न पिछाण, मैं तेरा मेहमान, मन्ने कोई मतलब नहीं, अगली तै मैं जानता नहीं, मैं जिसने जानू हूँ, जिससे बात हो है, जिसने मैं पसंद करूँ, मैं उस तै ब्याह करूंगा। कुलदीप, किसी बात करे बेटा यो? तो बेरा कोनी किसी करे तराक करण लग रहा है। तो या कौन सी बात है? का तो नू का फिर मन्ने पसंद कर राखी है। हाँ तो पसंद कर राखी है मन्ने भाई। फिर नू ले। दिमाग खराब सै, पसंद कर राखी सै। मरे कोनी हुई बे मैं। तेरा है बात देख राखी है बन्नो। सोचा तो कर कम तै कम बोलण तै पहले के बोलूं हूँ और किसका के बोलूं हूँ। अक जमा शर्म खो दी। तो मन्ने के गलत कह दी भाई? गलत भी ना लगती तन्ने? तमने भी किम्मे कोनी कही बापू तै, 2 मिनट में हटा दिया। अरे तो मैं क्या कहूँ? इन्हें समझा दे। इस बड्डा का तो जबान इतनी ना लागी जितनी तेरी। रहण दे माँ, तन्ने तो लड़ा रखा है, ऊपर तै कहण लाग रही है। जबान के लड़ा ली माँ मन्ने इसमें? मन्ने के बात कही होगी, मन्ने गलत कह दी किमे? आकी के मतलब है भाई? इब यो काला हो गया, इब तो पहले हमने समझावेगा तू। भाई, ये तो सर के ऊपर के जा है, इसा कॉलेज में भेजा है, नू के पार पड़ेगी? बाप का मुंह काला करवाण पे उतर रहा है ये तो। जब तो कहूँ था बाबू मैं भी, खेत में भेजा इसने मेरे गेल्या, न बेरा पाट जा, दिमाग ठीक हो जा, भला पढ़ेगा, यो पढ़ण दे इसने, ये पढ़ेगा। अरे भाई, तन्ने तो भेजण पाए कोनी, कम से कम मां एक पढ़ लिख के नौकरी तो लाग जाएगा। नौकरी लाग जाएगा तो ये काम करेगा, फिर ये बाहर ना पढ़ाना, जब तक उन पे ध्यान दे ले थोड़ा बाबू ही ना। बोला कॉलेज में जाके दिक्कत है, पढ़ा है बोला। अरे दुनिया के बालक जाए कॉलेज में, नू थोड़ी अपनी मर्जी से ब्याह करेगा उड़े। किमे माँ ने लड़ा लिया, किमे तन्ने लड़ा लिया बाबू, सर पर तो कूदेगा ही। इसी औलाद तो ना हो तो बढ़िया सै, शर्म नहीं आंदी ना कती भी। आड़ै आके खड़ा हो गया, पैंडा छूट जाएगा नू। तो इब मन्ने के कह दिया था भाई? तो उड़ै तो उठ के भाज जा, जब सारे उड़ै बैठे तो उठ के भाजने के मतलब? तो के करूँ उठे फिर, माथा मारा था मेरा बाबू बराबर। अच्छा, इतना माथा भी खराब होने लगा है कि बाबू की बात है? तो भाई बात इसी करण लाग रहे हो तुम सारे। कमाल हो गया यार, आदमी पैसा कमावै है, अपनी इज्जत कमावै है, दर पीढ़ी दर चालै है, सारी चीज देख के ना, क्या खातर? इज्जत खातर। आज ते बाबू ने किमे करया ना, कल तमने करया ना, आगे नुए चालै जिसा चाल रहा सिस्टम। मतलब भाई मैं गलत करण लाग रहा हूँ? हाँ तो गलत सै, अपना समाज के हिसाब तै, परिवार के हिसाब तै माँ बाप करेंगे रिश्ता जब करना है, तो अपनी मर्जी तै अगली बेरा कोनी के परिवार है, के खानदान है, के जात पात, कोई मतलब नहीं तने। भाई जात पात का तो मन्ने बेरा कोनी, बाकी दो चीज बनाई है भगवान ने ब्याह करण खातर, मर्दाना और जनानी। जनानी वा सै, मर्दाना मैं हूँ, बात खत्म। भाई ऐसा है, सारी चीज है, ठीक है, और सब खातर है। इब तम भी नू कहना चाहोगे ब्याह कोनी करवाऊं तेरा? अरे ब्याह ना कौन नाटै है, ब्याह ना तो कहने लग रहे थे हम। तो भाई एक बात बताओ ना, जब मैं जिस घर में, मैं जिस छोरी ने जानता नहीं, जिस छोरी तै मैं कदे मिला नहीं, जिस छोरी तै मैंने कदे बात नहीं करी, जिसका मन्ने नू नहीं बेरा कित है, कित आई है, कौन है, कौन नहीं है, मैं क्यों ब्याह करूंगा भाई उसके घर? चाले पाट दिए भाई, हमने कर रखा, उन्हें गोली मार दी तेरी भाभी ने। भाई तुम पागल थे, मैं पागल कोनी। अरे तो जान जा, जब मिलेगा, जब बात करेगा जब। कोनी जानना भाई मन्ने, मन्ने बता दी थारे तै, इब तम भी अगर बाबू की उस पर राह पर चाल दे हो तो चाले जाओ, मैं ब्याह उसे छोरी तै करूंगा, करूंगा, करूंगा बस। कोई ना, तू करिए फिर देखूंगा मैं। तो के करोगे, मारोगे? इब्बे मार लो, फिर बाद में कसर क्यों काढो? ना करिए तो फिर बताऊंगा ना। तो इब्बे कर लो जो करना है। ना तो कर, बताऊंगा तने पाछे मैं। बताऊंगा तने। बताओ सारे नहीं हो, ये काम सै बताऊंगा, बताऊंगा। देखांगे ना तू किस तरह करेगा। ब्याह मन्ने करना, जिंदगी मेरी, लाइफ मेरी निकलनी उसके साथ सारी। थारे हिसाब तै ब्याह करूं मैं, क्यों करूंगा भाई? अरे, यो पानी गरम कोनी होया के इब ताई? बस हो गया, इब नहा लियो। लाकड़ी तो लांदी कोनी, इसमें हो जाएगा जल्दी। हो गया, हो गया पानी। हो लिया। हाँ भाई, तू कित चाले सज धज के? काम सै मन्ने, जाऊँ हूँ, सब की बता के जाऊँ के बाबू? जाते हैं नाटक क्या कर, हजार बार कह ली। ले कर ले बात, ये बाबू बोल भी नहीं सकता, दिमाग खराब कर रहा है छोरा तो। मेरा के करके छोड़ेगा? ना बोल्या कर जाती आणी, जाता होगा अपने भायला के धोरै, यार दोस्त भतेरे सैं बालकां के। अब बेरा तो पाटै कित जा है बालक, माँ बाप बूझ भी नहीं सकते के? इब वो टेम ना रह रहा जो बालक बूझ बूझ के नै जावेंगे। दिख्या नहीं उस दिन क्यूकर सर पै आया था, कहमती है। भाई के करां बता, समझ तै बाहर हो रहा काम। नू कर, पाणी हो गया तो मेरे घाल दे। के बात है? किसी चिंता में बैठे हो? किसी चिंता होती, खामखा उन्हें बीमारी बना रखी घर नै, बाबू छाऊ है हांडै है उस दिन का। मेरै तो नू नहीं समझ में आ रही, थारै दिक्कत के है? इसी ए बहू थम ल्याओगे अर इसी ए वो ल्यावैगा। जब वो अपनी पसंद तै करना चाहवै है तो कर लेण द्यो। अच्छा, तन्नै कही हो तेरे घर नै या बात, तैं भी कर लेंदी लव मैरिज। जरूरी कोनी हर एक के सोच विचार सेम हो। अर मेरे तै एक बात बताओ, थम अपनी पसंद तै करवा द्योगे अर फेर दूसरे दिन घर में खुंड बाजेंगे, वे कौन ओटेगा, न्यू बताओ। अरे लव मैरिज आली गेल बाज सकै खुंड तो। एक बात बताओ, अपनी पसंद की ल्याओगा तो खुद संभालेगा, अर जब उसकी मर्जी के खिलाफ थम ब्याह कर द्योगे तो काल नै थानै ही दोष देगा। बस, सारे उसके गैल मिल जाओ। तेरे तै कही होगी उसने, दिखै? मेरे तै तो अगले की बात भी कोनी होई है, पर जो घर में बात चाल रही उनका तो बेरा है मन्नै। आराम तै बोल, एक तो बाबू सुणदा होगा, फेर नू कही शायद है। जब थम ना मानोगे तो मैं तो बाबू ती कहूंगी जाके। कह के देख लिए, मारां रैपटा, कहेगी। ये माते बनने की जरूरत ना है खामखा। मैं एक बात बताऊं, शांति तै रह रहे हो, वो कोई थारा जाम्योड़ा कोनी, थारी औलाद कोनी, जो इतनी मर्जी चलाण लाग रहे हो अपनी। तो भाई है छोटा, औलाद की ढाल पाल्या तो सै। ब्याह पाछे बराबर ही हो जाएगा वो, समझ गए? ब्याह पाछे हो जाएगा ना, ये बात कोनी हो ना। ठीक सै, थमनै जो करना है ना करो, मेरी इस घर में सुणे कौन है, क्यां तै बोलूं मैं? ठीक सै, जा फिर, किसने कही तेरे तै बोलने की, जा कर ले काम अपना। ठीक बात है, तू ए ना सुणता तो मार बाबू और वो कित तै सुणेगा? तू मेरी बातां की कदर करे तो वे करें। तो कोई बात तो कोनी तेरी, उल्टी पट्टी पढ़ाना ही तू तो। बात कोनी, मेरी कदर कोनी, फलाना रे, बकवास। घर में कोई नहीं। आगै नै धो ले, सब है घर में यार। बाबू बेरा ना कित गया। हैं? ब्याह भी कर लिया तन्नै? और के भाभी? फिर नुए भीतर किस तरह आ रहा है? एक मिनट रुक रे। ये कौन है? भाभी मेरी। लो। कुलदीप का बाबू, देख छोरा के कर ल्याया। के आग लागी? यो के कर लिया भाई? हैं? ये रे नहीं, नहीं। हाँ भाई, के करके ले आए हो? दिक्कत को लग रहा है बाबू, ब्याह करके ले आया हूँ। अरे मन्नै नू सोची थी, बालक सै, नुए करता होगा, तू सच्ची में ब्याह कर लिया। अरे मैं कित मुंह दिखाऊंगा इस समाज में? इब मत बोलै, इब छोरा ब्याह कर ल्याया। तू चुप रह, नहीं इसा मारूंगा भीत के जाए लागेगी। तन्नै तो बिगाड़ के रखा सारा काम। तो बाबू इतना गर्म क्यों हो रहा है? ब्याह तो करके ले आया हूँ, तो ऊपर चढ़ रहा है। अरे गर्म भी नहीं हूँ। बाबू, बस इतने छो में ना हो, जो होना था वो हो लिया। इब चिल्लाण तै के? ये समाज में रांदणी में के मुंह दिखाऊंगा बेटा मैं? कुलदीप, आगे बेटा। देख ले भाई, कोट पवाड़ा कर दिया। कौन सै, कित की सै, के बेरा? बहुत बढ़िया भाई, सही कह। इसी बात करे बाबू जी, मैं बचा के ला रहा हूँ किसे की जबरदस्ती? बचा के ले आया, ब्याह तो हम करवावां तेरा। तो तम करवा लियो, करवा दो, इब करवा दो, पार्टी करवा दियो, हो जाएगा ब्याह। या मन्नै पसंद करे, मैं इन्नै पसंद करूँ। तम कौन हो बीच में कहने वाले कि ब्याह कोनी करवाना? अच्छा, तू बढ़िया, इसने पढ़ा लिखा के इसने आउट कर दिया के तू आज? तो भाई पढ़ाई लिखाई की बात अलग सै, तम फेर वे बात ठा ले। पढ़ाई इसने कर दिया के? नु का तम कौन हो बूझण वाले, क्यों? भाई मेरी जिंदगी है, मैं मेरा तरीका तै जीऊंगा। अरे बाबू, मन्नै कोई जुल्म कोनी करा ब्याह करके, ठीक है? अरे तन्नै जुल्म भी नहीं लगता यो, हैं? कम से कम शर्म तो कर लेता, बाबू कित मुंह दिखाऊंगा। बाबू! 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 के हो गया बाबू के? बाबू! विक्की के पापा। बाबू, जय बाबू। हॉस्पिटल लेके चलो। बिघन करके ना। विक्की के बाबू। बाबू। क्या हो गया? उठो हो। बाबू, हो गया बाबू के? विक्की के बाबू, के हो गया? बीपी हाई हो गया माँ। मैं जाके ले आऊँ बस। भाई। बाबू, बाबू, क्या हो गया बाबू? बाबू। अरे तो बोलता क्यों ना बाबू? बोले, देख बालक परेशान हो रहे कितने। हैं, बोलो। बाबू, माँ, न्यू मुंह किस तरह बांका हो रहा है बाबू का? प्रिया, बेटा, गाड़ी बुलाओ और डॉक्टर के ले चलो इसने। आण तो दे माँ भाई ने, कुलदीप भाई जा रहे रे। बाबू, उठो ना। हाँ, बाबू जल्दी, कोन्या डॉक्टर ले जाना पड़ेगा। तू रहने दे, पर ले, हाथ ना लाओ। यार, मैं यो ही सब देखती रहूंगी के? मन्ने भूख लग रही है जा। किसी बात कर रहा है तू? बाबू की हालत कोन देखी तन्ने के हो रही है, और तन्ने भूख की पड़ी है? तो मैंने कर दी के बाबू की हालत, मन्ने के सुनावे है? यो ही सब सुनना बाकी था के यहाँ से आके? अरे ठीक है यार, तै भी क्यों जिद करण लाग रही भाभी गैल? तन्ने बेरा किसे हालात हो गए एकदम घर नै आते। यार, तन्ने पता है कि मन्ने कल तै कुछ कोनी खा रख्या। चल अंदर चल, ले माड़ा ले चला हूँ मैं। देखिए भाभी, बता मेरी के गलती थी, मैंने ब्याह ही तो करया है। मानू थारी कोई गलती कोनी, पर बाबू की जो हालत हुई है ना, इसके जिम्मेदार तो हम दोनों ही हो, और उसका तो बिल्कुल भी फर्क ना पड़ रहा। बेरा ना बाबू ठीक भी होगा कि ना। ठीक हो जा भाभी, तै क्यों रोवे है, चुप हो जा। आंधे ड्रामे चालू होगे। थोड़ी बहुत तमीज है कोन तन्ने बोलण की? के गलत बोला है मैंने? के गलत बोला? उठै आदमी मरण लाग रहा, तन्ने रोटी भावे यार, किसी बात करे रजनी ये? यार कोई कोनी मरे, ठीक है? कोई कोनी मरे, ठीक है। बाबू किस तरह अटैक आया, दिख्या कोन तन्ने? मुंह भी बांका हो रहा था बाबू का। तो क्यों करा मेरी गेल ब्याह? मन्ने जबरदस्ती करी थी? यार हद है, इसमें ब्याह की के बात हो थी? ब्याह कर लिया ठीक है, लेकिन सिचुएशन तो देख, किस सिचुएशन पे। जब तेरे घर के राजी नहीं थे ना, तो तन्ने नहीं करना चाहिए था। मैं या सिचुएशन देखण खातर कोनी आई थी उरे, ठीक है, कि मैं सब कुछ एडजस्ट करती फिरूंगी। यार, तै घर में बड़ी है, आया बाद कम तै कम अगला तै मिल ले, बात कर ले, एक बार तो गुस्सा होंगे यार, कॉमन सी चीज है या तो यार। कोई भी माँ बाप तो ऊपर उसकी औलाद होगी तो गुस्सा होगा। तो घर में क्यां तै लाया, बाहर भी रख सका था। तेरे माँ बाप ने कोनी आओगा गुस्सा? मेरे माँ बाप ना आए जाओ, मैंने उनकी गेला पूरी जिंदगी कोनी काटनी। रानी किसा दिमाग है, नू कोन देखे घर ने हो के रहा है। मन्ने तो ऐसा लगा कि तू भी राजी कोन था इस ब्याह में, तन्ने जबरदस्ती करी है बस। शाबाश, वेरी गुड। पागल हूँ मैं, 3 साल हो गए तेरे ते प्यार करते, और घर क्यां तै ऊपर हो के तेरे ते ब्याह करया है। तो उस प्यार का भी कोई नतीजा दिख रहा के? अरे तो मोटा दिमाग की, नू तो सोच ले, तू करण के लाग रही है यार। वो भाभी रोण लाग रही, तै उस तै के कह आई है? प्यार मेरे तै करया है तन्ने, तो मेरी फैमिली भी तो देखेगी, कोन देखे उसने? अच्छा, गलती होगी, इब आगे तो ना करूँ। गलती होगी। भूख लग रही थी, मैंने इस करके कह दिया। अरे तो यार, भूख लग रही थी तो या चीज तो अकेला में आके भी कह सके है। उठै बाबू का जी लिकड़न हो रहा है और तन्ने यार परांठे भावे यार, सोचण की बात सही है। फिर कोई नहीं, इब सारा गुस्सा मेरे पे ही तारोगे के? चलो, मेरे पे गलती होगी, माफ कर दो। यार, गुस्सा होने की बात कोनी, मैं आज तक कदे गुस्सा होया हूँ तेरे पे? तू कुछ भी गलती कर दे, मैंने कदे कुछ कोनी कही। लेकिन यार, इब घर गृहस्थी आली होगी यार, तै आते तन्ने ये चीज करी है यार, ये अच्छी बात कोनी थी तेरी यार। यार, मन्ने कोनी पता था कि ससुराल में जाके इन बातों का ध्यान रखना पड़े है। ठीक है, छोड़ इन बातां ने, जा रोटी खा ले, बना रखी भाभी ने। गुस्सा करेगी मेरे को। कौन गुस्सा करेगी? भाभी। तू जा रसोई में खा ले रोटी, कोई कोन नाटे तन्ने, जा, तेरा ही घर सै, किसी और का कोनी। उठ ले बे। कुलदीप बेटा, बस कर दिया। के? ये रोण तै कोई फायदा कोनी बाबू, जो किमे होणा था तो हो लिया। माँ। हाँ बेटा। किमे ल्या बाबू खातर बना के, दलिया दुलिया, खिचड़ी खचड़ी। ले आऊँ सूं बेटा। दवाई देंगे फिर। बेटा, डॉक्टर ने के बताई सै, मन्ने न्यू तो बताओ, के पारा पारा बोलण सैं वो? लकवा लग गया माँ। लकवा? यो, ना तो हाथ काम करता बाबू का, ना दाऊं बोले जांदा। ए, रुक जा। डट जा, माँ दर्द होण। जय पर किमे बनवा ले, फिर दवाई देंगे। अच्छा प्रथा होया, मेरे तो आदमी का यो लकवा और लाग गया। रजनी, रजनी, मैं बाबू खातर दलिया बना के आई हूँ, और तू जाके ना सबेर की रोटी आले बर्तन धो ले, इतने मैं कपड़े धोऊँ सूं। दोबारा बोलिए। के बात, तन्नै सुणाई कम दे है के? हाँ। मैं नू कहूँ, मैं बाबू खातर दलिया चढ़ा आई, और तू सबेर की रोटी आले बर्तन धो ले, मैं इतने कपड़े धो लूँ। मैं थारे बर्तन धोण नी आई थी उरे, ठीक है? अर ना मैंने कदे काम अपने घर करा, अर ना मैं उरा करूँ। घर तो कदे काम मन्ने भी कोन करया, और घर तो किसे छोरी ने कोन करना पड़े, पर सासरे में तो करना पड़या करे। और एक बात बता, तू नू छात पे बैठी उघाड़े सिर, अड़ोसी पड़ोसी देखे तो? मैं तो अपने घर भी नू ही बैठा करदी। तेरे घर तेरे गैल तेरा लोग भी रहा करता के? यार देख, मन्ने फालतू लेक्चर तो दिया ना करे, ठीक है? जिठानी है, जिठानी बण के रहो, माँ बनने की कोशिश ना करे। माँ तो तेरी बणे ना रही, और मन्ने क्यों बनना सै माँ? माँ रही जब घर में, पर जिठानी हूँ ना, तो अपने फर्ज निभा रही हूँ। और तन्ने समझाण लाग रही हूँ ना, उस तरीके तै काम कर ले। तो ये फर्ज ना अपने हस्बैंड पर निभाया कर, मेरे पे नहीं। अच्छा, इब अपने लोग पर धुआऊँ बर्तन मैं? जो मर्जी कर। किसी बात करे तू? यार, मेरी बात सुन, मैं बात खोल कर लाई थी कि मैं घर में जाकर काम कोनी करूं, बात खत्म। और उसने हाँ भी भरी थी? हाँ। बस बेबे, जद दे इतने पर आ रहे हैं। फिर यहाँ दिमाग खराब करण तै बेहतर ना उठ कर जा। सुन, मेरे तै तो इतनी ऊंची आवाज में बात कर ली है, नीचे जागी ना, माँ भी कहेगी काम की, और इतनी ऊंची आवाज में बात ना कर लिए। अगर माँ काम की कहेगी ना, वो अपने आप देख लेगा, ठीक है, जो मन्ने लेके आया। ठीक सै, एक काम करया करो, होटलां पर तै मंगवाया करो ना, बाहर जाके खाया करो। उरे तेरे बाप ने नौकर कोन छोड़ राखे जो हम बना के देवांगे? जब बे तो कहूँ नौकर कोनी, सुबेर की रोटी तो मिलगी, सांझ की कोन मिलेंगी दोनों लोग लुगाइयां ने। अच्छा, पहले यहाँ रहा करते जद कोनी रोटी बणे करदी? यही है, सारे के सारे तो लेक्चर देण आ जा, बेरा नी के खै रख्या है इन्होंने। आ जाण दे इन्होंने भी, मैं बताऊंगी। मेरे गेल कलेश करवा के रखा है 24 घंटे। दलिया ल्याओ फिर माँ कड़े। ले, ले आई बहू। माँ, ले बेटा। ले। खा दे बाबू जी। माँ, थोड़ा थोड़ा करके। पानी तो ले दे गिलास। हाँ। पानी तो लेना चाहिए आके। थोड़ा सा और खा लियो। दवाई लेनी बाबू। ले ले, दवाई लेनी सै ना, ले। ले ले, थोड़ा ले ले। लिटा दे भाई, थोड़ा पानी पिला। ले, ले पकड़, मैं पिया। बस इतना ही खाया? हाँ, और। मन्ने भूख लगदी बे कोनी एकदम। थोड़ा थोड़ा होंदा, आराम सा होगा ना बे। डॉक्टर तै बात कर ल्यो तो भूख की कोई दवाई दे देगा। दवाई दे देगा। आराम होंदा होगा, आराम आराम तै दवाई दे जाओ। इनकी थोड़ी मालिश मार दिया रे हाथां की माँ, बैठी बैठी। और तेल दिया है डॉक्टर ने, दे दे, मार ले। ले बेटा, तेल दे के जाइए मन्ने। माँ ती वो तौलिया दे दो, मुंह साफ कर दे थोड़ा। वो तेल ल्या दे माँ, थोड़ा हाथां की मालिश मार दे एक बार, हो जा सीधे। ले, थोड़ी ही ना आंगलियां ना खोलवा ले। ले, कुछ हिम्मत राखो थोड़ी बहुत। थोड़ा बैठा करो। हैं, हिम्मत करो थोड़ी सी। सो जा यार, के टेम है, देख ले, के लिख रहा है फोन में? थोड़ी बार चला लूँ हूँ, दिन में तो सारा दिन काम लागी रहूँ। 1 घंटा हो गया, रील खत्म ना होई, बैटरी खत्म हो जाएगी इसकी। सो जाओ थम। नहीं, थारे अंदर अकल कोनी के, हैं? अपनी रोटी बना ली तुमने, म्हारी रोटी कोई और बनावेगा आके? मेरी अक्कल तो छोड़, तेरी अक्कल कित जा रही है, तू बता। गेट बंद थे ना, फिर खुड़का भी सके थी। हिम्मत किस तरह हुई तेरी सीधी भीतर घुसण की? फिर अगर गेट खोल के भीतर आ गई तो फिर क्या हो गया? होया तो किम्मे कोनी, और होण नै हो भी जा, पर थोड़ी बहुत ना अक्कल राख ले। ब्याही थ्याई हूँ मैं भी, समझ गई? मन्ने भी तेरी शिकल देखण का शौक कोनी, ठीक है? रोटी पूछण आई थी, मन्ने रोटी दे दे खड़ी होके। रोटी मैं अपणे धोरे लिया ना बैठी, अर लागे तो मन्ने न्यू ए है, शकल देखण का ही शौक है, जब्बे तो रातू ना पड़न देती। मेरे गेल बकवास तो करे ना, मुझे रोटी दे दे खड़ी होके, भूख लग रही है बहुत जोर ते। बकवास आदमी गैल कौन बकवास करेगा? और रसोई पड़ी, ताला कोन ला राख्या मन्ने, ना मैं चून की पेटी धर रही उरे, जाके बना ले, खा ले। तो रोटी तू बनावेगी या मैं बनाऊंगी? क्यों? मन्ने तो बनाई थी, फिर मन्ने तो अपणे खातर बनाई, अपणे लोग की बनाई, माँ बाबू की बनाई, बात खत्म। तो म्हारी कोई गांव का लोग बनावेगा आके? क्यों, तेरे हाथ कट गए? बना ले जाके। मैं यार रोटी बनाण कोनी आई हूँ, आगी समझ में? तो और इसका घर फूकण आई है? इसका घर बस गया ना, छोटी मोटी बात कोनी है वा। घर जद बस्या करे, जद दोनों टाइम गरम गरम बना के देगी, वो खागा। न्यू घर कोन बसा दूसरा के ऊपर। आगे हो ले बाहर, जा। तेरा ना हाथ तोड़ दूंगी, हाथ लगाने की जरूरत नहीं है, ठीक है? मैं ना इस मुंह ना तोड़ दूंगी अगर मेरी गैल फालतू जबान लड़ाई है तो, समझ गई? ब्याह के वो ले आया है, जाके अपणे लोग पर रोटी बनवा। यार, तू अपने आप ने समझ के रही है? जब तू शुरू ते इस घर में रोटी बनाने लग रही है, अगर ये बना देगी तेरा कुछ घिस जाएगा? फालतू आदमियां का काम करने का मेरे पे टाइम कोनी। ये के कुद्दा मचा रह्या क्या है? माँ। घर में काम कोनी? काम तो सही है, और मन्ने अपना निपटा लिया, या खुद की रोटी बना के नहीं खा सकती? चाले, रोटी बना। क्यों बना? ओ तेरा चौधरा तोड़ू रे मैं, हैं? अब बड़ बड़ बोलन लाग रही। जाके रोटी बना ले। क्यों बनाऊं मैं रोटी? देखे, क्यूकर जुबाब पे जुबाब देन लाग रही है। शर्म तो कोनी मेरे ख्याल में तेरा। अच्छा, तन्ने नू तो कोनी शर्म आती कि या बैठी बेड पर चढ़ी हुई, इसने तार दूं मैं? ए, नू तू तड़ाक तक किस तरह बात करे है? बड्डी है तेरे ते माँ। बड्डी होगी अपने घर ने, ठीक से। मैं भी ब्याह के आई, कोई भाज के कोनी आई हूँ। बड्डी तो सुई ना बोली, और तू चुपचाप बोलन लाग रही है, हैं? चली जा। कोई नहीं, आज थारे पूत ने मैं बताऊंगी। और ए! तुम यहाँ हाथ ना लगा दी, जी ते मार दी। चल अगर, बाहर निकल। हाथ छोड़। वो सुनता होगा तेरी, हम कोन सुना, समझ गई? आ जा, जान दे विक्की ने, तम दोनों को ना मैंने हाड़ कटवा दिया ना, फिर तुड़वा दी हमारी। जा। बेटी, देख आज मेरा कितनी स्यामी बोलगी। कोई बात ना माँ, तू उदास ना हो, मैं तो ना बोली ना तेरे स्यामी। चिंता ना कर, जा सो जा। तुम क्या समझ रहे हो अपने आप ने? यहाँ मेरी बेइज्जती करवाने वास्ते लेके आए थे क्या? के बात होगी? के बात होगी? तेरी माँ ने, तेरी भावज ने मेरे पर हाथ ठाया, तुम यहाँ आराम ते पड़े हो। फिर छात पर चढ़ के कूद जाऊं? देख, इब्बे कोई फर्क कोनी पड़ रहा, मतलब मेरे ऊपर हाथ ठा दिया तो कोई फर्क कोनी पड़ रहा के? अरे क्यों हाथ ठा दिया, किसने ठा दिया, क्यों बै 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 करन लाग रही है यार? मैं रोटी की कहूँ थी जाके, मैंने कहा रोटी दे दो बना के, नु कहा आप बना ले खुद। हद होगी यार रजनी, बना खा ले अपनी यार, बात खत्म। मैंने आप ते पहले ही खोली थी या बात कि मेरे पे रोटी पानी कुछ भी नहीं आंदा बनाना। तो सीख ले फिर। मैं कोनी सीखूं यार। हद होगी भाई, नू तो बेफिजूल में कोई हाथ कोनी ठावे यार। मैंने तेरे ते पहले ही कही थी कि मेरे ते रोटी कोनी आंदी बनानी। तो सीख ले बनानी फिर। यार मेरे पे कोनी सीखी जांदी, अगर जो मैं सीखूंगी भी ना तो आपा की एकली की रोटी बनाऊंगी और आपकी बनाऊंगी, नू किसे पूरे परिवार की कोनी बनाऊं। ठीक है, अगर यो ही खड़दू रहेगा नी यहाँ से रोज, तो मैं कोनी रहूं। तन्ने तो बावली बात करनी आवे, मैं कोनी रहूं। ले हर मैं कोनी रहूं, ले हर मैं जाऊं हूं, कित जागी? तो मैं इस तरह रहूंगी के यार, 24 घंटे लड़ाई झगड़े में। के करूं फिर, सिर फोड़ दूं इनका? मन्ने नहीं बेरा है, मतलब आपको कोई फर्क कोनी पड़ता के, कि उन्होंने मेरे ऊपर हाथ ठाया, तुम फिर भी यहाँ बैठे हो। अरे भी बैठे हुए सुनते रहोगे, उठ कर जा कोनी सकते क्या? उन ते कुछ कह नहीं सकते तुम? चल, ले मैं बात करूंगा। नू बेफालतू पागल सै वे जो तेरे मारेंगे। चल। मतलब मैं पागल सूं? खड़ी हो ले, चल। माँ। हाँ बेटा। के कर रख्या करना? क्यों खड़दू ठा रख्या तुमने? के खड़दू तार दिया और इसकी आरती तार दूं मैं? तो क्या तेरा ठाण लाग रहे हो तुम इसके ऊपर? ए, मेरा स्यामी बोलन लाग रही है, इसका जबान का है ना लगाम लगा ले। माँ ठीक सै तन्ने धमका दी, कोई बात कोनी, बड़ी है भाई, कह दी। भाभी का के हक था इसके ऊपर हाथ ठाण का? घणी मेर लेण की जरूरत ना सै, और घणी मेर है ना तो अपने डोबरिया ने है ना न्यारे टेक ले बेच सकता है। बस यही कमी थी, जिस दिन तै ब्याह होया उस दिन तै यो गाना गा रखा तुमने। हो जावांगे अलग, रह लो फिर चौड़े होके तुम। मन्ने मत सिखावे, ले जा अपनी बन्नो ने, लिकड़ आड़े तै। लिकड़ जावां कित माँ, उरे रवांगे। कौन सी म्हारे ते कोठी बना के दे रखी तुमने? ये 24 घंटे की सरगस आई, मेरे भी बस की ना है। वो तमे करो और मैं करूँ? मैं भी आवाज सुनकर मैं बोल्या भी कोनी, तुम्हारी बैठक में पड़्या था आराम ते। अपने काना ते सुन लेता ना, और तो जब तन्ने दिखे। ना, कान के मेरे थे उरे, घर में तो रहता ही कोनी है ना। अरे, इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। ले। देख लो, इब इल्जाम भी मेरे पे ही लगा रही है, खड़ी हो के यहाँ सी। दिखै है जिसी भीजी मुर्गी सै तू। देख लिए तेरे हाल चालण मन्नै। ठीक सै माँ, गरम तो हो ना, बाबू नै अर भाई नै आ जाण दे, कर लें बैठ के बात। के करेगा तू? अपने डोबरे नै ठा। डोबरे नै ठा, डोबरे नै ठा, क्यों ठा? म्हारे घर में है ना, या कुबतबाजी नहीं चलेगी। अच्छा, माँ। या कुबतबाजी भी मैं ही चला रही हूँ, हैं? ए, बैठ जा। क्यों घणी सुणवावै है मेरे धोरै? दिखै मन्नै जिसी तेरी आमती के पैर दिखे थे मन्नै। यार, जाओ यहाँ तै परे नै, म्हारा हिस्सा हमें दे दियो, ठीक है? हमें और कुछ कोनी चाहिए, और शांति तै रहण दो। हिस्सा? आई हिस्सा आली। बाबू नै भाई नै आ जाण दे, जा काम कर ले, जा तू भी। इसनै चुप करवा लिए। चुप सै माँ। हाँ, ना तो है ना, घणी तो है ना, बस न्यू सोच ले और बढ़ जावेगी। बहुत घणी हो जाएगी ना। हाँ तो कर लो जो करना हो, जाओ। छाती भर दी तुमने सारयां नै मिलके मेरी। आराम तो। माए। हाँ बेटा। क्या बढ़ रहे हो? कुलदीप, इब तो थोड़ा थोड़ा आराम सै बेटा। इब तो आराम सै, बाबू का थोड़ा उड़ै 3-4 दिन रख्या ना हॉस्पिटल में, तो थोड़ा है न्यू लदाऊं करो, थोड़ी मालिश मुलिश। परमात्मा, लीला, तेरी ए जय जयकार, हाँ, ठीक हो गया। बैठ जा अड़ै। मैं एक बार नहा धो लूँ, थोड़ा कपड़े बदलूँ, 3-4 दिन हो गए। सै किमे आराम है? हाँ, इब तो हाँ? चलो, ठीक सै, ये टेंशन मत ना लिए आगे। ये छोटली बहू नै छाती भर राखी सै, अर न्यारे करांगे इन्नै ठा के नै। ठीक सै, इन्नै न्यारे न्यारे कर दे। जिस दिन ब्याह के लाया था, उसे दिन घर का नाश कर दिया था। और न्यारे न्यारे के 6 किल्ले सैं, 2 कुलदीप के, 2 उसके, और 2 रखेंगे आप ही। और दिन रात कुलदीप ए सेवा करे है, इसके नाम करवा दें दोनों जने किल्ले, मरी जाएगा किते जागा वो। ठीक सै, जो सेवा करेगा, उसे नै देंगे। बस, सेवा तो यो ही करे सै, वो तो लोभ भी कोनी आवे, इसी लुगाई आगी उसकी। वो आवे भी कोनी। ठीक सै, घणी टेंशन लेण की मेरे तै जरूरत कोनी। वो दवाई का टाइम हो रहा, कुलदीप नै कह दवाई ला देगा। कुलदीप रे। इब देख लो, मैं सारी बात सुणी आई उनकी। किसकी, के सुणी आई? माँ बाबू की। के हो गया इब? न्यू कह रहे हैं कि 4 किल्ले तो करेंगे उसके नाम और 2 किल्ले करेंगे म्हारे नाम। 4 किल्ले उसके नाम क्यों करेंगे? वो तो मन्नै के बेरा, तम पूछ लो जाके। तम ही कहो थे ना, मेरे माँ बाबू कोई दरात कोनी करे। इब तो लग गया होगा पता। यार, कॉमन सी चीज है, 6 किल्ले, 3 मेरे, 3 उसके, 4 उसके, किस तरह हो जाएंगे? बावली बात करने लग कोनी करे वे। अपनी आंखां तै देख के आई हूँ और कानां तै सुण के आई, अपनी तरफ तै बना के कोनी बोल रही मैं। हद कर दी भाई इन बाबू ने तो, बीमार पड़ा फिर भी कोनी टिक्या जा रहा इस पे। बता, 4 किल्ले उसके किस तरह नाम कर देगा? 3-3 है। मन्नै कोनी बेरा इब जा, जो तमने करना करो, ठीक है? अर नी फिर ये किल्ले चले जाएंगे, फिर बैठे हुए बात बनाइयो बस। तो न्यू तो काम चाल भी कोनी, मन्नै लागे करना ही पड़ेगा किमे ना किमे तोड़। क्या करोगे? इसा काम कर दूंगा, ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। मुझे नहीं पता, कुछ भी करो, मुझे किल्ले चाहिए सैं सारे के सारे। सारे के सारे? हाँ। अपने अपने लेना बहुत सै, ठीक है, सारे के सारे। घणा दिमाग ना लगाया कर, और मैं अपना आप कर दूंगा, जा, सोच ली मैंने। जा, सोच ली मैंने। अगर ना करया नी, फिर देख लियो तम। के करेगी नहीं तो? के करेगी वो तो मैं पाछे तै पता चल जागा। जमीन तो बाबू मेरी भी है, पर तै बहुत बड़ी गलती कर रहा है। 4 भाई तै, 2 मेरे तै। ले बाबू, ये सब कुछ मेरा है। पहुंचे तो अपने। छोड़, छोड़। विक्की, ये ठीक बात नहीं सै तेरी। कुलदीप। हाँ माँ। बेटा, तेरा बाप ना मारा था यो। अरे, ये कर्म, कौन से जन्म का बदला काट रहे तू? शर्म आओ तुम थोड़ी बहुत। ये तो मरा पड़ा है पहले बेचारा, हैं? के रह रहा है बाबू, मैं तन्ने दिखदा कोनी? तेरे कर्मा कारण तो आधा लाचार हो रहा है, हैं? अरे जान तै मारा क्यों भाई? के बिगाड़ दिया तेरा? ये बराबर का हो रहा है तेरा, मार देने में शर्म आवे। भाई कुलदीप बेटा, मन्ने मारे ल्यो, पर सुखी पाऊंगा। कम से कम ये दिन तो नहीं देखने पड़ेंगे। बोल, बोलता क्यां तै कोनी? जहर दे दे हमने सारां ने। अर विक्की, ना थम दोनों लोग लुगायां ने सेवा पाणी करनी पड़े बाबू की, ना थारे ऊपर बाबू का कोई खर्चा, फिर क्यों? के बोझ था बाबू तेरे पे? रे क्यों पैदा होया था मेरा? होम तै मर जाता तू। रे तो क्यों दूध लजा दिया तन्ने मेरा? जब तो तन्ने सिर पर चढ़ा हम आए हो, तू मार के दिखाओ, हैं? तमने बिगाड़ा हो, सेधैगा किसने? तमने सेधैगा। छूट दे दी इतनी जब तो। कदे कोनी बूझी, कड़े जाओ, कड़े आओ। तो भाई बाबू ने बूझी, जब 4 किल्ले थारे नाम करावै था, मेरे दो नाम करावै था, जब कोनी सोची बाबू ने? कड़े करा दिए नाम, किसके करा दिए बता? किसके नाम करा दिए तुमने किल्ले? अर तेरे तै या बात किसने कह दी? मन्ने सुनी थी अपने कानों ते। अच्छा, तो या है सारे बिघन की जड़। इसकी मानी ए भाई तू सारी, ठीक? ये बर्बाद करेगी। ये बात हो सकेगी बेटा, उनने कदे फर्क नहीं समझा थारा ते। तन्ने पढ़ाया लिखाया, तन्ने पढ़ाया भी कोनी। या सोच की माँ एक तो काबिल हो जाएगा, म्हारा बुढ़ापा का सहारा हो जाएगा। अर तन्ने यो दिन दिखा दिया, मैं तो जीते जी मार दिया भाई। 2-2 किल्ले तेरे नाम करवाण लाग रहा, 2 किल्ले हम तो इतना का, अर जो म्हारी सेवा करेगा, वो दे दियो भाई। इसने दे दे बाबू, मेरे नाम के भी इसने दे दे। इसकी बातां में आके सब क्यां का नाश कर लिया। सब क्यां के नाश की जड़ या है भाई। तू ए पसंद करके ल्याया था भाई। भाई। मेरा जीवन साथी इसे हो गए। मन्ने के बेरा था भाई, मैं तो बोली मेरी आंखां तै देख के आया हूँ, कानां तै सुन के आया हूँ। बेटा, खुद की सोच भी तो होनी चाहिए। इनने के बेरा, पराई पराई हो भाई। मेरे पे गलती हो गई थी, मेरे पीछे माँ बाबू कोनी थे, इसलिए मन्ने कोनी पता था माँ बाबू का प्यार किस तरह होया करे। मन्ने माफ कर दो भाई साहब, मन्ने माफ कर दो, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई। बाबू। माँ, माँ, मन्ने माफ कर दे माँ, मेरे पे बहुत बड़ी गलती हो गई। मेरे पीछे माँ बाबू कोनी थे, छोटी सी ने छोड़ के मर गए थे। मन्ने कोनी पता माँ बाबू का लाड क्या होया करे। बेटा, कोई बात नहीं, तेरा कसूर कोनी, म्हारी किस्मत ही खराब सै। हम अपने कर्म लेके न उतर रहे सां। खड़ी हो जा रे ना के। शर्म कोनी आई थोड़ी बहुत? कुलदीप, हाँ। कोई बात नहीं बेटा, इब मैं बैठा हूँ, तेरी माँ थोड़ी देर ना होए तो भाई भगवान ने प्यारा हो जाता भाई। समझा इसने, कोई नहीं। जे तो तेरी गैल कुछ हो जाती तो मैं तो रांड हो जाती। बाबू, सबसे बड़ा पाप तो आज मैं करण लाग रहा था बाबू। एक बार भी मैंने न्यू कोनी सोची कि तू किस आदमी ने मारण लाग रहा है, जिसने सारी जिंदगी मेरे ताईं पाला पोसा और बड़ा करा। बाबू। भाई, चुप हो जा। और जब आदमी लुगाई की बातां में चालण लाग जा ना, फिर उस घर का यो हाल होवे। मन्ने माफ कर दो, बहुत बड़ी गलती हो गई थी मेरे पै आज बाबू। मैं बात तू ना कर। माँ, कह ना बाबू ने माँ, माफ कर दे हमने भाभी, कह दे भाभी। मैं ठीक सूं भाई, ठीक सूं, ना रो। भाई, कह दे ना भाई। दूंगा बेटा। कह दे भाई। मैं ठीक सूं, जिंदा हूँ। संभाल अपना। बाबू, कर दे माफ, कोई ना, बालक से गलती हो जाए। बेटा, मत रोवे। कर दे बाबू माफ। माफ है भाई, मैंने के करूँ? भाई, बाबू, मैं ठीक करूँगा बाबू तन्ने, मैं सेवा करूँगा तेरी बाबू। मन्ने कोनी चाहिए बाबू, या भी कोनी चाहिए बाबू, तै सही हो तो बाबू। ये बेटा, भगवान ने तेरे ताईं सद्बुद्धि दे दी, अभी ठीक है। बाबू, मन्ने माफ कर दे भाई। कर दे बाबू, कर दिया बेटा, माफ कर दिया बेटा, माफ कर दिया मेरा बेटा। बस हम दोनों भाई मिलजुल के रहो, और ये बहू मिलजुल के रहो, आप पे ठीक हो जाएगा भाई। मन्ने कोनी चाहिए बाबू बहू, मैं भाई के आप के रह लूंगा। ठीक है। कोई ना, जा। बेटा, जाओ, दोनों भाण मिल के रहियो बेटी। काम करो अपना मिल के। कोई ना, रो मत भाई, खड़ा हो ले। विक्की, उठ बेटा, उठ। बस, जा। स्याणा, तेरी गैल कुछ हो जाता, मेरा के रहा होता। कोई नहीं, ठीक हो भाई। बेटा, नाराज माने, रावण बन रहा था बेटा घर में। तो बाबू, तुमने इसी बात करी है क्यों? उन्ने जाके नहीं सिखाया हो, बता तुम। आधा आधा बंटवारा कर दो, बता, क्यों ऐसा काम करो तुम? अरे बेटा, मन्ने के गलत कही थी? जिस हिसाब से चल रहा था, उस हिसाब से ठीक है कही थी। कोई बात कोनी बाबू, सेवा सेवा तो कर्मा की हो, जिसके लिखी वो करेगा। भाई, बंटवारा तो बराबर करना चाहिए तुमने। भाई, तेरी माँ और हम बतलावां थे, ये तो लोग भी ना लगे तो चल भगवान ही भी इन्हें सद्बुद्धि दे देगा तो परमात्मा, ये भी किमें ना बिगड़े है। और माँ बाप की तो बात करेंगे ना भाई। बेटा कुलदीप, बखत बलवान हो सै बेटा, बखतां का कोई बेरा नहीं पाट्या करे। ठीक सै, दवाई दे बाबू ने।